कोरबा जिला ला बर्बाद करे में अगर ककरो हाथ हे, तो ऐसे बाहरी परदेसिया, जे सारा मन बाहर ले आके यहाँ के अधिकारी बन के बैठे हे और यहाँ के भुइयां ला, यहाँ के माटी ला, यहाँ के जल जंगल जमीन ला अपन नहीं समझे। अधिकारी बन के बैठे, पेटी उठाथे, झोला भरथे, अपन परदेस पहुंचाथे, अपन डौकी लइका पोसाथे, सोन चांदी महल अटारी बनाथे। ऐसे परदेसिया मन ला छत्तीसगढ़िया क्रांति सेना चेतावनी देवत हे, सारा जेल जाबो, गर्दन काटबो, ऐसे परदेसिया मन ला मन के गांव भेजबो। और जब तक छत्तीसगढ़िया मन ला, अब छत्तीसगढ़िया मन जागही और छत्तीसगढ़िया क्रांति सेना ऐसे परदेसिया मन से बदला लिही कि अब छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया मन के साथ अनाचार, अत्याचार और मन के शोषण नहीं सहे जाए। ऐसे परदेसिया मन ला, एमन के जितना भी कर्मचारी अधिकारी सुनत होइया और शासन प्रशासन लाइव वीडियो के माध्यम से सुन लो, भेजिया जेल, जेल जाबो, फांसी में चढ़ैया, फांसी में चढ़बो, लेकिन छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया मन के साथ शोषण, अत्याचार नहीं सहे जाए। अरे!